छत्तीसगढ़ के सबले चर्चित राजनीतिक हत्या मामला म एक रामावतार जग्गी मर्डर केस म बिलासपुर हाई कोर्ट ह एक ऐतिहासिक फैसला सुनाए हे। कोर्ट ह छत्तीसगढ़ के पूर्व अउ प्रथम मुख्यमंत्री अजीत जोगी के बेटा अमित जोगी ला हत्या अउ आपराधिक साजिश रचे के जुर्म म दोषी बतात आजीवन कारावास, मतलब उम्र कैद के सजा दे के फैसला करे हे। ए फैसला के आत देरी राज्य के सियासत म हलचल मच गे हे। अदालत ह अमित जोगी ला भारतीय दंड संहिता के धारा 302 अउ 120 बी के तहत उम्र कैद के सजा सुनाए हे। एखर संगे संग 1000 रुपया के जुर्माना लगाए गे हे अउ अगर अमित जोगी ह जुर्माना नइ पटाही, त ओला 6 महीना अउ जेल म सजा भोगे ला पड़ही। अब ए मामला म आघू के कहानी समझे के पहिली 2003 म घटे जग्गी मर्डर केस ला समझे ला लगही। त चला समझथन आखिरकार ए रामावतार जग्गी हत्याकांड का ए, जेखर बर अमित जोगी ला उम्र कैद के सजा दिए गे हे।